माफ करना, हमने आपको आते हुए देखा नहीं, अनजाने में हो गया, सॉरी। जानबूझकर ऐसा कोई करेगा भी नहीं। It's all right. संस्कार उम्र से बड़े हैं इसके। संस्कार बड़े क्यों नहीं होंगे मालिक? खून तो सूर्यवंश का है ना। हाँ मालिक, ये अपने हीरा बाबू के बेटे हैं। ए, भानु प्रताप कका। हैं? आजकल तो सैलून ह बहुत बढ़िया चलत हे। चलो ना, रे तेज पहली कटा रहे, साला नजर लगा के रखे हैं। ऐसे कर, ऐसे। ऐसे कर। अरे, अरे, बाबू, बाबू, तोर ऊपर छिटक गिस का गा बेटा गा? कोई बात नहीं, गलती होती इंसान से। ले, ले, ठीक है, ठीक है, ठीक है बेटा, ते जा, जा। ले चल, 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 ते जा, चल, हो गिस बे, जा। हाँ, चल, मैं जात। संस्कार, देखे, उम्र से बड़े हे ओकर संस्कार। ले धर, तहूँ कुछु सीख, ओला राख। अरे मालिक, खून तो खून होथे मालिक, आखिर खून तो ठाकुर खानदान के। का? कैसे कथस बे? छोटे मुंह में बड़े बात होही मालिक, तोर टूरा हीरा के तो ओकर बेटा हे गा, जो सारंगढ़ बस स्टैंड में सैलून दुकान खोले हे। ए नाती, रुक रे। रुक, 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 रुक। मतलब, हम आप कती यहाँ जाना गा। अच्छा बेटा, तो तोर दादा के का नाम हे गा? हीरा ठाकुर। अच्छा, तो ए मेर कैसे खड़े हस बेटा ते? और बेलागाड़ी का इंतजार कर रहे हैं। साइकिल, और साइकिल, साइकिल। अच्छा, साइकिल चलबे नाती? हाँ, चल, हाँ, चल, हाँ। हाँ, चल, चल, चल। ए, रुक तो बे। अबे, तोर साइकिल ला दे, मोर नाती ला जाना घुमा, हाँ। नहीं, नहीं, मैं भट्टी जात हूँ, आधा मारे बर। अरे, भट्टी जात हस का? ए ले धर पैसा, मोरो बर एक ठी लेके आबे। अउ ओला आधा आधा मारबो। नाती ला दे यार, तोर साइकिल ला बैठा दूँ, हाँ। अतका में तो बैठाबेच करहूँ। अरे बैठ ना बे जल्दी, जहाँ भट्टी बंद हो जाही।